चढ़ली जवनिया के दुखबा ढेर देता रे। चढ़ली जवनिया के दुखबा ढेर देता रे। चढ़ली जवनिया के दुखबा ढेर देता रे। मोर बलमुआ रतिया में खा खा के दूध बेर लेता रे। मोर सजनमा रतिया में खा खा के दूध बेर लेता रे। चढ़ली जवनिया के दुखबा ढेर देता रे। चढ़ली जवनिया के दुखबा ढेर देता रे। मोर बलमुआ रतिया में खा खा के दूध बेर लेता रे। मोर सजनमा रतिया में खा खा के दूध बेर लेता रे। म्यूजिक बाय रोशन कुमार। रोजे रोजे रतिया में करेला लीला पूरा बदन सखी कर देला ढीला। रोजे रोजे रतिया में करेला लीला पूरा बदन सखी कर देला ढीला। माने न बतिया उ डोज भरपूर देता रे। माने न बतिया उ डोज भरपूर देता रे। मोर बलमुआ रतिया में खा खा के दूध बेर लेता रे। मोर सजनमा रतिया में खा खा के दूध बेर लेता रे। हमाना रोजे रोजे डालता उ हमारा पताना। उनका के कितना हम कोई नहीं हमाना रोजे रोजे डालता उ हमारा पताना। कितनो भागी दूर उनका से पकड़ लेता रे। कितनो भागी दूर उनका से पकड़ लेता रे। मोर बलमुआ रतिया में खा खा के दूध बेर लेता रे। मोर सजनमा रतिया में खा खा के दूध बेर लेता रे। कितना कही सखी उनके डरामा निक नहीं लगता राजू के करनामा। कितना कही सखी उनके डरामा निक नहीं लगता राजू के करनामा। अजय जितेंद्र सखी ठका छोड़ देता रे। बबुआ अजय सखी झका छोड़ देता रे। मोर बलमुआ रतिया में खा खा के दूध बेर लेता रे। मोर सजनमा रतिया में खा खा के दूध बेर लेता रे। बागायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो राजापुर सोनी बाजार सीतामढ़ी बिहार।